नेवाः समाजय् ग्वाःग्वय्‌या सांस्कृतिक व धार्मिक महत्व दु। शाक्य वज्राचार्यपिनि मस्त बरु छुइबलय् बरु छुइगु दिं क्वःछित ग्वाःग्वय् तयेगु चलन दु। थथे बरु छुइबलय् बरु छुइम्ह मचां न्हापां न्हय्‌पलाः छीथाय् ग्वाःग्वय् दक्षिणा तयाः उकी द्यःने पलाः छीकी। थथे कय्‌ता पुजा याइपिं नं चलन दु। ग्वय् बियाः ब्याहाया दिं क्वःछीगु नं चलन दु। पुजाआजा व यज्ञ आदि नं ग्वाः तयेमाः। ब्याहा भ्वय् नाप ततःधंगु भ्वजय् भ्वय् नये धुंकाः भ्वय् क्वचाये धुंकाः ग्वाः व ग्वय् बीगु चलन दु। थथे भियतनामय् नं ब्याहा भ्वये धुंकाः ग्वाः ग्वय् नयेगु चलन दुगु जुयाच्वन। उगु चलनया छपु लोक बाखं नं दुगु जुयाच्वन। आः न्यनादिसँ, ग्वाः ग्वय् नयेगु चलन गथे जुयाः वल धइगु भियतनाम देशया छपु लोक बाखं। बाखंया नां खः ग्वाः व ग्वय्‌या बाखं। बाखं थथे न्ह्याइ। वोङ भुवोङ जुजुं राज यानाच्वंबलय् उत्तर भियतनामया पहाड लागाय् च्वंगु फुट नांयागु गामय् कावः परिवारय् निम्ह दाजुकिजा दु। दाजुम्हय्‌सिया नां कावः तान, किजाम्हय्‌सिया नां कावः लाङ खः। तःगःगु कय्‌गु पाःगु सीके मफुथें निम्हं दाजुकिजापिनि ख्वाः म्ह दक्व हे ज्वःलाःगु जुयाच्वन। निम्हं अथे हे बांलाः, बांलाःगु स्वभाव। अन सत्तिक च्वंगु छगू गामय् च्वंम्ह लू परिवारयाम्ह जुआन फु धाःम्ह ल्यासे नाप कावः लाङया यःत्यः जुल। मिसा बांलासे च्वनाः मछालापुम्ह, बांलाःगु स्वभावयाम्ह व क्यातुगु व्यवहार याइम्ह खः। यक्व ल्याय्‌म्हतय्‌सं वयात ब्याहा यायेत स्वल, तर वं धाःसा सुयातं नं यय्‌कूगु खने मदु। वया धात्थें यःम्ह धइगु कावः लाङ खः। छन्हु किजाम्ह कावः लाङं मछिं मछिं थः मांयात ब्याहा यायेगु खँ स्वाकल। तर सुनापं ब्याहा यायेगु धकाः धाःसा मधाः। वया मामं दाजुया ब्याहा मयाकं किजाया ब्याहा याये मज्यू धकाः समाजया चलन कन। मांबौपिनिगु खँ न्यनीपिं काय्‌पिन्सं मांया खँ त्वाःल्हाये मफुत। वया दाजुं नं वया मांया खँ न्यनाः थःत ल्वःम्ह मिसा माः जुल। वं नं बांलासे च्वंम्ह जुवान फु हे भम्चा यायेगु बिचाः यात। किजाम्ह कावः लाङ हे फसाद जुल, वयात तसकं हे पीर जुल। वया थः दाजुम्ह गुलि यः धइगु वं हे जक स्यू। दाजुम्ह कावः तान थः मां नाप जुवान फु भम्चा ल्हायेत इमिगु छेँय् वंबलय् जुवान फुं नं व नाप ब्याहा याये यय्‌कल। मिसां कावः तान नाप छकः हे खँ मल्हाःनिगुलिं वया स्वयाः व कावः लाङ धकाः च्वन। निम्हय्‌सियां ख्वाः ज्वःलाः। थथे जुयाः कावः तान व जुवान फुया ब्याहा जुल। किजाम्ह कावः लाङं थःगु व्यथा फक्व सह यानाच्वन। मिसां थःम्हं द्वंकागु चाःगुलिं थःगु भाग्ययात दोष बियाः सह यात। वया भाःत नं कावः लाङ थें हे बांलाःम्ह, नाइसे च्वंम्ह व मेहनती खः। बुलुं बुलुं माजुं याइगु दक्व ज्या जुवान फुं नं याना हल। जा थुइगु, च्या दाय्‌केगु व छेँ छक्वं बँ पुइगु दक्व ज्या याना हल। न्हिं न्हिं दाजुकिजा निम्हं थःपिनि म्ये नाप बुँइ ज्या याः वनी। सन्ध्याकाः ई जुल कि हल व उकिया सामान ज्वनाः छेँय् वइ। वया किजाम्ह लाङ म्ये ल्यूल्यू वइ। बहनी ब्यलि यायेत सकलें मुनीबलय् लकस न्ह्याइपुसे च्वं, यइपुसे च्वं। छन्हु ब्यलि थुइ धुंकाः जुवान फु थः भाःत नापलायेत हथाहथासं मूलुखाय् वन। उबलय् लावः लाङ हल व उकिया सामान ज्वनाः वयाच्वंगु खन। कावः तान म्ये ल्यूल्यू वयाच्वन। तापाकं स्वःबलय् जुवान फुं किजाम्ह कावः लाङ थः भाःतम्ह धकाः च्वन। व ब्वाँय् वनाः वइगु ल्हाः ज्वं वन। कावः लाङं थुल, थःत थः दाजु धकाः भाउजुं थःगु ल्हाः ज्वं वल धकाः। वं बुलुं धाल, भाउजु। थुबलय् जुवान फुं सिल, व थः भाःत मखु धकाः। कावः तानं थ्व दक्व तापाकं खन। वं नुगः क्वतुंकाः थः कलाःयात छुं छसः मधासे छेँय् दुहां वन। उखुन्हु छेँय् न्हापा थें न्ह्याइपुसे मच्वन। कावः लाङया मनय् थ्व दोष जिगु हे खः धइथें जुल। उकिं छेँय् अशान्ति मजुइकेत थः हे छेँय् नं तापाक पिहां वनेमाः धइगु बिचाः यात। उकिं वं अथे हे यात। व गन वन धइगु सुनानं मस्यू। व थःम्हं नं थः गन वने त्यनागु धइगु छुं मस्यू। बर्खा वन, चिकुला वन, बसन्त वन, व पहाड पहाड, धः खुसि छिनाः गां बस्ती पुलाः वनाच्वन। छन्हु सन्ध्याकाःइलय् त्यानु चायाः खुसि सिथय् व जू वन। व अन हे सित। वइगु सच्चा मतिना व बलिदानं यानाः वइगु सीम्ह यचुसे च्वंगु चट्टान जुल। वइगु दुःखया बाखं कनाः अन नापं च्वंगु खुसि कलकल न्ह्यानाच्वन। छेँय् च्वनाच्वंम्ह कावः तान थः किजा गुबलय् छेँय् लिहां वइ धकाः धन्दा कयाच्वन। थः किजायात अथे छ्वइगुलिं वया पश्चाताप चायाः व किजाम्ह माल धकाः छेँनं पिहां वन। किजा मामां व यक्व पहाड व जंगल पुलाः वन। वं वं व छगू खुसिया सिथय् नापं सख्वाःयागु चट्टान दुथाय् थ्यन। म्ह न्यलाच्वंम्ह व नं अन हे जू वन, अले व नं अन हे सित। थःगु मायाया कारणं यानाः व ग्वय् सइगु तःमागु सिमा जुल। थः भाःत पिहां वने धुंकाः जुवान फुं नं थः भाःतयात पियाच्वन। निदँ चिकुला फुत, भाःतयागु खबर नं मवः, किजा भतम्हय्‌सिगु खबर नं मवः, वया नुगः भब्बः न्हुल। वं थः माजुयाके बचं कयाः थः नं भाःत माः वनेत पिहां वन। निभाः फय् सः यानाः व तापाक तापाक वन। वनं वइगु भाग्यं व हे तुइसे च्वंगु चट्टान लिक्क बुया वयाच्वंगु ग्वय्मायाथाय् थ्यन। अन थ्यंकाः वइके शक्ति मन्त, वनं अन हे ग्वतुं वन, अन हे सित। व ग्वय्माया लहरा जुयाः ग्वय्माय् हित्तु हिन। थथे वं थः भाःत नापलात। अन चट्टान लिक्क च्वंगु खुसिं इमिगु दुःखया बाखं कनाच्वन। उगु बाखं न्यनाः इमिगु स्वम्हय्सिया लुमन्ति गामय् च्वंपिन्सं अन छगः देगः दय्काबिल। छुं ई लिपा ह्वोङ भ्वोङ जुजु अन वःबलय् उगु बाखं न्यन। निम्ह दाजुकिजा व जुवान फुयागु यःत्यःया बाखं न्यनाः जुजुं नुगः मछिंकाः छहः ग्वाः व ग्वय् छहः कयाः नापं नल। उकिं साक्क सवाः वल, नापं हल हल बास वल। ग्वाःहः व ग्वय् कयाः चट्टानय् ई फाःबलय् ह्याउँसे ह्याउँसे च्वंक मतिनाया बांलासे च्वंगु ह्याउँगु रंग पिहां वल। उबलय्निसें जुजुं न्ह्याबलें ब्याहा याइबलय् ग्वाः व ग्वय् नयेगु चलन या धकाः उजं बिल। उबलय्निसें कूगुचय् सख्वाः छकू इलाः ग्वाः हलय् प्वःचिनाः नयेगु चलन थौं तक नं जुयाच्वन। बाखं क्वचाल।